कोई जियो सा। तो महात्मा केवे। अरे। के जो बाबा प्रगट परसा दिया संसार रे मांय। अरे। और प्रगट होय ने आप तुरंत परसा दिया। जकों री बात बतावे। अरे। के देसूरी रे मांय हेठो। और धन माया रो कोई पार नहीं। अरे। अरबों खरबों री माया, पण घर में धन रो धणी नहीं। हेठों घणा ही पड़पसा करिया। अरे। भाटो भाटो देव देव करिया। अरे। पण घर में कोई धणी जागो को। तो किणी कोई फोकसी आदमी कह्यो, हेठों, थे हैंग पड़पसा कर लिया। अरे। पण एक थोड़ी मारी मोनो। जैसलमेरी राष्ट्र में, रुणेसर में बाबे री धोम है और उठे थी फेरी बोल दो पाड़ी। अरे। थारे डोकरो घर में सोनरो कारी तो धणी बो बाबो करे। दूजो पृथ्वी में ही करनियो कोई। थे जाणो काळजे री देण होती और घर में अंधारो। अरे। गणिया री माया वे तो माथे में फोड़े, करे कऊं। धन रे धणी नी जणो कई करे माया। अरे। सामोई हेठ ने हेठोणी दोनों ही नारियल ला डोकरे ने बधा। और कहे, ए बाबा, जे मारे घर में कोई सोनणो हो जावे, अरे। तो मैं आपरे ठेठ आने मारी फूल आरू पोंखड़ी। शक्ति जैड़ी भक्ति आपरे सेवा आदर करो। अरे। पण मारो हेलो हुणो। थे जाणो काळजे री पुकार, बेटी तुरंत पूगी। और अठीनो बाबे हेलो हुणियो और 9 महीनों हेठों रे घर में सोनणो होयो, पुत्र जन्मियो। हेठ ने हेठोणी बड़ा राजी होया, वाह रे बाबा, संसार में थू ही है धणी, दूजा मैं घणी करिया, पण ये बेटी एक ही बात पार को पड़ी नी, पण ए धणी थारी झोळियों भरी है। और हासे मने सिंवरे जकों रे आज झोळी भरे। अठीनो छोकरो मोटो हुयो और हेठोणी कह्यो के दुकान डोडी कर दो, बातों हकरी को लागे। देवरे दाव फेरी देवरे। हमें आप हेठ ने हेठोणी दोनों ही धन माया देन बहीर हुई जाए और जावे पाळी फेरी देवने। उन टाइम उन समय री बातों ही और मोन कोई कम हो। अरे। उजाड़ भोबी ही, नेड़ा नेड़ा कर ढोणियो ढपोणियो ही कोनी, 10-10 कोह री भोरे में ढोणी नहीं। अरे। जणो केवे देसूरी रो भोणियो ने यात्रा में जाय। जाय। हमें धक्यो सोरटो ने कर लीनो हाथ। हाथ। हेलो मारो हांभळो थे रुणेसर रा। वाह। देवरे आने धणियो पूजूं थारा। वाह, साहब। हेठ ने हेठोणी बहीर हुया। अरे। और अठीने बेटो सोर वो कोंकड़ में ही रहतो, रात ही उठी। अरे। आवते जावते रात जातरो ने लूटतो। अरे। और हेठ ने हेठोणी ने आवता देखिया। अरे। सोर देखियो बेटी हमके कौन मोटी है। अरे। कोई बेटी खेप भारी है। आप सोर आन हेठों ने केवे, हेठों ही दूर जाओ। जय हो। हेठों केवे, बापजी, मैं तुम्हारे जावां देव है। फेरी देवने। पाळी फेरी बोलियोड़ी है, देखो फेरी देवने जाऊं। सोर केवे, वाह हेठों, थारे मारे हाथ धोगो। मूं ई जाऊं देव रे पाळी फेरी देवने। अरे। और बातों करता करता आपणो टाइम पास हुई हो रो। अरे। और होरा जाऊं। हेठों केवे, वाह, एड़ी बात है कि मैं तो हूँ जात रा बोणिया। बोणिया। और भाई परे मिनखूं डर घणो आवे। अरे, मैं विश्वास करो को। मैं विश्वास करो कोनी। अरे। थे थोरे मार्ग जाओ, मैं मोरे मार्ग जाऊं। हाँ। सोर ने के बेटो बोणियो, ये तो बातों में आवे ही। हेठों ने सोर केवे के हेठों, अरे। थारे मैं धोखो करो तो थारे मारे पीछे बाबो है। बाबो है। मैं ही फेरी देवने जाऊं, मैं कोई आड़ा फाड़ा थोड़ा ही हूँ। मैं कोई सोर थोड़ी। मैं कोई सोर थोड़ा ही हूँ। मैं ही बाबे रा भगत हूँ। एक तो मने विचार करियो, बाबे ने पीछे लिया है, बाबो धणी सकी। पुत्र दे देवे तो बहुत धणी दुखदार होय तो बहुत दूर कर। दूर कर। वाह सा थे हालो। तो हमें दोनों हाथे बहीर हुया। और जावतो जावतो हासी हुनियार आई 10-10 कोह री भोंरे में, कोई घर नहीं, ढोणी नहीं, डफोणी नहीं। अरे। और जाडी झिंगियों आई। अरे। और देखो सोर कई करे और कई देव सभा करे। जय हो।